तहरे घर के हालात को वो जिंदगी में ना सुधर पाई। कौनो सामान तन के लियावे कह त नाही छोड़ के तनी जबान पे ह अइबे नहीं करेला। जात ला काम पे जा ओनियो उखर परिया खाए के मिले ना रोटी छूछे वजह तनी। हाँ जाता नहीं, लेट हो गल बा काफी। का कौन बात बा? नाही कौन बात बा तो बताओ, छिपाओ कहाँ बालू? हम एक रनिया एको साड़ी बानाई, ऊपर से मम्मी बुलावत तली तनी साड़ी किन देते, सब साड़ी फाट गइल बाटे। तक के पता बा ना कि घर के हालात का बा, और ये हालात में तार मम्मी बुलावतली। तू ये काम कर, उनसे बहाना कर, घर के काम बहुत बा, रोपनी के सीजन चलता। कहे तक के घर के हालात बा, वो हालात में हम तार नहीं कर पाए। बाबूजी के देखा, उनके दवाई ला हुआ, लेकिन एको बार नहीं हम कल के दवाई ला हुआ। कहाँ से उनका सब पता बा। तहरे घर के हालात को वो जिंदगी में ना सुधर पाई। कौनो सामान तन के लियावे कह त नाही छोड़ के तनी जबान पे ह अइबे नहीं करेला। जात ला काम पे जा ओनियो उखर परिया।